जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबो झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो मा। आशा हे आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो, हमन बढ़िया हन संगवारी हो। त आप जम्मो संगवारी मन ला हमार छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो। हमन दोनों कोई एदे संगवारी हो, ए मेर करत रहेन पूजा, अउ ए मेर अउ पूजा हो चुके हे। काबर कि चाचा सुबह ल करिस हवय, अउ हमन ला थोड़ा लेट हो गे रिहिस हे, ये कहीं चल दे रिहिस हे, मैं फिर तैयारी करके एकर वेट करत रहेंव। ये ह अपन गाड़ी भी करहा के जावत हे रे। चाची घर हे, चाची घर हे मोर तो। हाँ, बंधन लगा। एदे पूजा पाठ करेन, तेकर बाद एदे मोर पति देव ह देख सकथो, सब में टीका वीका एदे, का बोलथे, लगावत रहिस संगवारी हो, है ना। एदे काय काय करिस, ओकर बाद फिर चीला चढ़ाइस हवय, एदे देख सकथो सब में। जय छत्तीसगढ़ महतारी की जय। हरियाली दाई, हरियाली दाई। आओ ना, नीचे। चल, फोड़ दे। जय हरियाली दाई। पानी है ना? सूखा है। ए, पानी है। हाँ। का करे हन, एदे दिखा दीजिए। अब शहर में कहाँ के वो मिलही? नांगर वांगर। नांगर गाँव मिलही। एदे। गाँव में नहीं करे। आज मैं बना रहे हूँ, काय जी ये ह, बता तो दे ह। भुजिया, आलू भुजिया है। आलू भुजिया है, हाँ। अउ एदे इसने प्याज वाले भी है, एती देख, एदे मन हरे प्याज वाले। त मैं इही बना रहे हूँ संगवारी हो। अउ एदे ह चालू कर रहे खाए के, ओ दे। अउ एला बना हे शुभम भाई। अब बतावे के मोला दे बर रहिस अपन घर के रोटी। अउ एदे ही संगवारी हो मीठा भजिया एदे चाची बनाइस हे, अउ एदे प्रसाद चीला। अउ एकर संग म खाए बर एदे कि हमन बैठे हन, यहू बैठे हे एदे। त बात की बात है, शुभम नहीं खाओ। शुभम नहीं खाओ कहात हे, तभो एक आध ठन ओला जबरदस्ती खवाबो न शुभम। गेम खेले ल धर लिस वो। अउ एदे तो ये चालू कर रहे खात हे। चाची घर के ल दबात हे। एदे प्रसाद देख सकथव, हमर घर के नरियर कहाँ हे? हमर हाथी लगथे। एदे संगवारी हो, अतना रोटी मैं ह बनाए रहे हूँ। अउ अतना का हे, दही बस लग बनाए हो ना जी। चीला खा रहे हैं। अउ चीला ल खा डरे ने, चाची घर के चीला रोटी है। अउ हमर से इसने अच्छा नहीं लौटी छे। अउ दे ब्रेड पकौड़ा धरत हे खाए बर। अउ शुभम बनाए ले, खा के बता तो कैसे लगी। खा के देख ना। कैसे लगत बता दे, शुभम उत्सुक है बेचारा ह। अब बता दे रिजल्ट जल्दी से। हाँ, तो स्वाद पता लेवन दे। जल्दी बताओ, जल्दी। 10 में 5 नंबर। मतलब सही नहीं है। अच्छा, मतलब मैं नहीं बनाऊंगा। हाँ, झूठा। अब जब अच्छा नहीं बोला तब अनु बनाए, बने बने है कि तब मैं बनाए हो कैसे? अभी हो गए हे शाम संगवारी हो, मैं आए रहे हूँ छत में रे। तब तो भाई मन घला का है, उकर मन के मस्ती चलत, मन पंजा खेलत शायद तक, है ना। मैं ए साइड आके थोड़ा दूर में हूँ, दे उकर मन से एती मैं ह वीडियो बनावत हूँ। अउ दिखात हूँ आप मन ला उकर मन के पंजा, मन पंजा ए लड़ात हे। Hello guys. तो आप लोग क्या कर रहे हो? पहले ही बता रहे शुभम। अरे, बाबा धाम के काला? का चीज है? का चीज है? हाथ ला पकड़ना। ए, शुभम। ए, तरिया पार में मोट्ठा कोन कोन ला हरा दिस? सब कोई ना? सब झन ला। अब मोट्ठा नहीं हरा अब तो मोट्ठा नहीं हरा सके हमला, ये हरा देथे। हाँ, तो ये किसी अभी हार गई। अभी कैसे हार गई? सुत के रहिस ना ही, इसने तो वैसे तो करते पूछ। ऐसे नहीं खेला जाए भाई। सुत सुत के खेलते हैं मना। भला तो इसने नहीं खेलेगा। ये जगह सब जगह नहीं है ना। चल, त कुछ बोला ना, आज हरेली तिहार हरे नहीं? हाँ। त कुछ बोला, चला ना। चला बोला। हमला बोले नहीं लागते। बोलो ना। अब कौन की इच्छा था, तब चल जल्दी चालू कर। ये कहीं से? का छे तारे? लेवन बोला ना, इसने मत करे करे, नाक उक कटा दी। दिलाते। हम स्कूल में एक शब्द नहीं बोले। के चालू होगे होशियार मन। नहीं रहा सफर। लेकिन बहुत चौड़ा हो गया भाई, लाल, वो है के, शुभम के। बहुत ज्यादा चौड़ा हो गया। कौन जीतथे, कौन हारत, पता नहीं। अबे दोनों जन होल्ड कर डाले हो यार। अरे नहीं बे, शुभम हारथे। एती रहिथे बेटा, अंदर कहाँ? अबे एती रहिथे, हाँ। चला लालू। कौन जीतिस, कौन हारिस? ए ह लगवा दिस हाथ ला। एमा छिलाइस पूरे में। एमा, एमा, एमा। तो मतलब इसने कौन तो रे? मैं लड़ा तो हट। ऊपर बैठ लालू। हाँ, हाँ, नहीं खेले अब। हाथ गोड़ दे उकर मन के होइस कंझट हा, जब ओमन हाथ पंजा लड़ा लिस, तेकर बाद मैं हा, ए दे, फिर वीडियो चालू करें। डोकरी दाई दिख गे, अपन कपड़ा लेगे बर आए हे ओहा, अउ मैं रील्स बनाहूँ कहिके आए हों संगवारी हो, लेकिन नहीं बनाए हों। देखत हों गाना, नहीं खोजेच नहीं हों गाना मैं हा, तो देखत हों अब रील्स वील्स एक आध ठो बनाहूँ इसे करके। अउ मोट्ठा भाई भी ऐसे, मतलब हेमंत अउ मोट्ठा मोट्ठा देखत त मन बैठे सब्बो झन कचर कचर करत हवय। मेरा आवाज ज्यादा आत ओकरे मन के, कि मैं नहीं बनात हव वीडियो, है ना संगवारी हो। त एक बार फिर से मोर जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। अउ आप मन कैसे मनाए हो तिहार बताहू। हमन तो सिंपल तरीका से, मतलब ठीक ठाक मनाए हन, बढ़िया अच्छा लगिस हे। आज के दिन बढ़िया रहिस हमर मन के। अउ आप मन के दिन कैसे रहिस आज के, कमेंट करके जरूर बताहू। अउ मैं देखो, अउ जो मैं साड़ी पहिने हंव, एदे हरा कलर आज पहिने हंव, हरियाली माता के कलर, इसे करके ना, मतलब हमर हरा भरा ए जो का बोलथे धरती हे, वैसन कलर पहिने हंव, इसे करके मैं हरा कलर साड़ी पहिने हंव। कैसे दिखत हे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। एदे तो मैं कैसे लगत हंव, है ना, बताहू संगवारी हो। मैं नहीं, मतलब साड़ी ल पूछत हंव, कैसे लगत हे एकर कलर हा अउ साड़ी हा, तब बताहू कमेंट में, ठीक है ना। चाचा ह बेचारा बेंदरा सन बइठे छानही म, ओहा ना टीना लगाइस तेन, टीना लगाइस ना, तेमा खपरा ऐसे मतलब छावत हवय, वो देख सकथव। अउ एती मन बइठे हे, हा दे कंझट मन हे, हा दे का का कांव कचर करत हे। पढ़ो बेटा, जादू वादू वाला खेलेंगे। भाई, 9वीं मिडिल है, 10वीं बोर्ड है। ये साल तो 5वीं 8वीं घलो होही का? नहीं रहा। मम्मा कितना है? हाँ? कौन है?